मेरी नमो नमो माता पिता, तै मेरा जिन तै रच्या शरीर। एक नमो नमो गुरुदेव को, तै जिस तै दिया भजन में सीर। हे जी मन्नै सुमर लिए जगदीश। श्री अमित चौधरी सतगुरु मिले तो गुरु जी के चरण नमाऊं शीश। अरे तेरे माथे में बळती नै रे और सूजा गात फिरे सै। अरे चार दिना की चमक चांदनी, क्यां का घमंड करे सै। चार दिना की चमक चांदनी, क्यां का घमंड करे सै। तेरे माथे में बळती नै रे और सूजा गात फिरे सै। चार दिना की चमक चांदनी, क्यां का घमंड करे सै। चार दिना की चमक चांदनी, क्यां का घमंड करे सै। बताया कि तेरे माथे में बळती नै रे सूजा गात फिरे सै। अरे चार दिना की चमक चांदनी, क्यां का घमंड करे सै। नू कहे हमारे बड़े बुजुर्ग के समाज में तीन चार चीज है जो पूरी उम्र सेध देंगी। कौन कौन सी? छोटी बेली, खेत में गैली, दारू की थैली अर राम रहीम की चेली। सारी उम्र सेधेंगी। बताए म्हारी माता भाण जावे बाबा धोरे संकट कटवाण नू, ओ बाबा संकट काटिए। अरे बाबा आप जेल में पड़े माच्छर मारे, थारे कित तै संकट काटेंगे। न्यू कह दी कवि ने कि जिनका घमंड था, जिनका धोरे तगड़े पीसे थे, आदमी थे, उनका भी घमंड नहीं रहा, क्योंकि चार दिना की चमक चांदनी। पहली बात में क्या लिखा कवि ने, कैसे? अरे मान लिया, मान लिया तेरा धन भी सै, मान लिया तेरा धन भी सै, या बड़ी बात नहीं सै। धन वैश्या, यो धन वैश्या के भी हो जा, जिका जात जमात नहीं सै। कर्म करया, अरे कर्म करया, दंड पड़े भोगणा, या तेरे हाथ नहीं सै। मात पिता, अरे मात पिता, तेरी बहू लाडली, तेरे कोई भी साथ नहीं सै। मात पिता तेरी बहू लाडली, कोई भी साथ नहीं सै। तू उस नगरी में पहुंचाया जागा। रे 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 रे, हाय। तू उस नगरी में पहुंचाया जागा, जो कई कोस परे सै। चार दिना की चमक चांदनी, क्यां का घमंड करे सै। चार दिना की चमक चांदनी, क्यां का घमंड करे सै। मान लिया तेरा धन भी सै, बड्डी बात नहीं सै। यो धन वैश्या के भी हो जा, जिका जात जमात नहीं सै। कर्म करया दंड पड़े भोगणा। इंसान ने जो कर्म करे हैं, अच्छे करे हो, बुरे करे हो, भले करे हो, भोगणा सरेगा। भोगे सरेगा। न्यू नहीं अक भाई तमने कोई कुत्ता मार दिया, जीव हत्या कर दी, तम बच जाओगे, थारी गैल कोई बुरा काम नहीं होवेगा। क्योंकि परमात्मा के खाते में वो बुरा काम लिखा गया। आड़े तो तम अदालत में टेबल के नीचे का नोट सरका दोगे, बच जाओगे, ओड़े टेबल के नीचे नोट नहीं चलेंगे। दूसरी बात में न्यू कह दिया कि पैसे का तो घमंड चलो टूट जाएगा, लेकिन दूसरी बात में न्यू कही कि तू ताकत का घमंड करता हो, जवानी का घमंड करता हो, अभी सदा नहीं रहनी। कि नर कर आगे का ख्याल, पंडित लक्ष्मीचंद ने कही है, नर कर आगे का ख्याल, मतना चौड़ा होकर चाल। बुढ़ापा बैरी आवेगा, जाणे के के खेल खिलावेगा। अरे खाट में पड़्या पतासे से बगावेगा। नू कह दी, घमंड नहीं करना चाहिए इंसान ने। दूसरी बात में के लिखा, कैसे? खून रहे ना आवे बुढ़ापा, खून रहे ना आवे बुढ़ापा। और उचाटी होगी। बेटे और फिर बेटे और बेट्यां की बहू ते तेरी तबीयत खाटी होगी। आँख्यां ते ताऊ, आँख्यां ते तन्ने कम सूझेगा, तेरी रे रे माटी होगी। कोई भी, अरे कोई भी ना पकड़े आंगली, अरे लांबी लाठी होगी। कोई भी ना पकड़े आंगली, लांबी लाठी होगी। न्यू कह्या करे जब थके शेर के। रे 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 रे, हाय, कह्या करे जब थके शेर के। अरे मिर्गा पासरे से। चार दिना की चमक चांदनी, क्यां का घमंड करे से। चार दिना की चमक चांदनी, क्यां का घमंड करे से। तीसरी बात मैं बताया कि हमारे बड़े बुजुर्ग न्यू और कह्या करें, न्यू के बेटा, ये समाज में तीन चार ढाल के आदमी, तीन चार ढाल की चीज होया करे, जो कोई अजमा लियो, किसे के भी काम नहीं आवेंगी। कौन कौन सी? हराम की कमाई, भाजी ओड़ लुगाई, पुलिस अर सिपाही अर नेता, किसे का भी काम नहीं आवें, कोई अजमा लियो। अर नेता ने देखते होंगे आप, वोट पड़न तै पहले और ढाल का मुंह पाओगा न्यू, कति गरीब बेचारा हा, अर पड़ते और ढाल का हो जाएगा। पहले तो जिब गांव में वोट मांगण आओगा, कोई मिल जाओ, सीधी पैरां में धूण मारेगा, काकी राम राम, चाचा राम राम, तेरे बालक सा, ध्यान राखिए। अर एक बार जीत जाओ, फिर आगे गाड़ी, पीछे गाड़ी, आगे कमांडो, पीछे कमांडो, और बीच में न्यू धोला कुर्ता पजामा, चौड़े हाथ बा, न्यू चालता होगा, जणु 2 दिन हो गए धार काढे सीधा ही चौपाड़ में। फिर तमने उसतै कोई काम पड़ जाए, उसतै मिलण जाओगे, आगे संतरी खड़ा पाओगा, उसतै बतानी पड़ेगी कि भाई फलाने फलाने गाम तै न्यू न्यू आ रहे। आंख्यां पर सोई फिर जागी, पिछाणे कोन्या, जुकर बूढ़ा आदमी ना पिछाणे। फिर उसने बताओ कि भाई सांवलोद गाम में 1 लाख रुपए की माला घाली थी, फिर आड़ै हाथ लाओगा, नहीं कोई जाण पिछाण नहीं। एक और जमाना बदल गया, किसे ने भी छेड़ लो, वो न्यू कहेगा बदमाश सूं, गोली मार दूंगा। अब वो एक बार एक घणा पतला ब्योंत में, मेरे तै भी हल्का मान लो, बचपन में उसकी माँ उसने डॉक्टर धोरै लेगी। डॉक्टर तै बोली, न्यू के डॉक्टर साहब, म्हारे छोरे ने देखियो, इसकै ना घी लागता, ना दूध लागता, ना बादाम लागते, ना च्यवनप्राश लागता। डॉक्टर साहब दुखी होगी, इसकै के लागेगा? डॉक्टर बोला, घर ले जाओ, इसकै दाग लागेगा। अब वो बड़ा हो गया, रेल पर बैठा जा, रेल में बैठा, दो आदमियां की सीट एकला घेर रहा, पतला शरीर और न्यू चौड़ा होकर बैठा। एक आदमी आया, न्यू के भाई साहब, थोड़ा परे नै हो ले, मैं भी बैठ जाऊंगा आड़ै। बोले, तन्नै बेरा है मैं कौन हूँ? अब वो डर गया, सोचे, यार, बेरा नहीं पाटता, पतला शरीर है, पर के बेरा कुछ हो बण जो एटम बम। वो बेचारा हाथ जोड़ के न्यू के ठीक सै भाई साहब, चला गया पीछे नै। थोड़ी देर में एक और आया, न्यू के भाई, थोड़ा परे नै हो ले, मैं भी बैठ जाऊं। बोले, तन्नै बेरा है मैं कौन हूँ? अब वो भी डर गया, सोचे, यार, कदे बंदूक बांदूक ले रहा हो, टिच देनी सी कर दे, तू आड़ै मर जा। डर होया करे कई आदमियां कै, वो भी चला गया। अब एक पहलवान आ रहा पीछे तै, वो कुश्ती मार के आया था मेले में तै, माथे पर पसीना आ रहा और वो भी गुस्से में हो रहा, यार, नाश हो गया। रेल में चढ़ा, वो दीख गया सर्वप्रथम, वो बैठा आगे न्यू चौड़ा हो के। उसतै बोले, ओ, परे नै हो। अब उसने तो उसतै भी न्यू कही, न्यू के तन्नै बेरा मैं कौन हूँ? अब इतनी कहते ही देर थी, उसने तो पकड़ के मुंडी ठा लिया, न्यू के हाँ, कौन है तू? न्यू के भाई बीमार सूं, तलै धर दे, मर जाऊंगा। कुछ नहीं आणा जाणी, मीठा बोलो। एक जबान ऐसी चीज है, किसे भी पराए आदमी नै अपना कर सके, यो बिराणा कर देगी। तीसरी बात में के लिखा कवि ने, कैसे? बोले, जब आडा बोले, ओए, जब बोले, जब आडा बोले, लगा जुबां के ताला। मन चाहे उत्पात करे, तेरा बंद है अगम ते पाला। मात पिता और कुटुंब कबीला, तू जिनका बण्या रुखाळा। पल भर में, अरे पल भर में समय नै पलट दे वो लीली छतरी आळा। पल भर में समय नै बदल दे वो लीली छतरी आळा। तेरे तन की किश्ती और मन का दरिया। ए रे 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 रे, ओ, तन की किश्ती और मन का दरिया। क्यों निर्भय होया फिरे से। चार दिनां की चमक चांदनी, क्यां का घमंड करे से। चार दिनां की चमक चांदनी, अरे क्यां का घमंड करे से। भोळा जमाना हो गया आज की डेट में तो। पहले, आज की डेट में तो होशियार हो गए, पढ़े लिखे लोग हो गए। पहले भोळा जमाना था। एक गांव की ताई बिचारी जा, अबे नए नए किलोमीटर आळे पत्थर लागे थे। हाँ भाई, फलाणी जगह इतनी दूर, 1 किलोमीटर आळा पत्थर लाग रहा है कि ताई मुंदी हो री, खील चढ़ा राखे, पताशे चढ़ा राखे, नारियल फोड़ राख्या, रोळी राळी ले री, टिक्का भी कर री उस पत्थर के। अर कोडी हो री, न्यू कह, बाबा, तू ही सुणागो मेरी तो, मेरे छोरा को ब्याह करवा देगा। अब मैं गया, मखा ताई के करे? बोले, बेटा हाथ जोड़ ले, वो बाबा है। मखा ताई बाबा कोन्या, वो पत्थर है। बोले, इस पर पढ़ के बता के लिख राखी है। मखा ताई इस पर न्यू लिख राखी है कि सिंगाणा 15 किलोमीटर, न्यू देख ले। है नी बाबा, उरे बैठे बैठे बता दी सिंगाणा कितनी दूर है। भोळा जमाना हो गया आज की डेट में तो, फिर भी होशियार हो गए। कवि ने आखिरी बात में न्यू कही है कि इंसान बढ़िया कर्म करने चाहिए, क्योंकि गधे, कुत्ते, बिल्ली, आपने कदे राम का नाम लेते नहीं देखे होंगे। इंसान ही राम का नाम ले सके है, परमात्मा ते सीधा तार जोड़ सके और कोई जीव नहीं जोड़ सकता। इंसान का जन्म बड़ी मुश्किल से मिलता है, इसका लुत्फ उठाना चाहिए। आखिरी बात में कवि ने निचोड़ कर दिया, के दर्शाया कैसे? तू किसे की भी, किसे की भी, किसे की भी कोन्या माने, इसी तेरी के हस्ती होगी। एक दिन उजड़े तू, एक दिन उजड़ेगा और जागा या नगरी न्यू बसती होगी। देवी दत्त, श्री देवी दत्त कहे भंवर बीच में वृद्ध अवस्था किश्ती होगी। उस दिन नखरे, उस दिन नखरे, रूप जवानी तेरी सब तै सस्ती।